अगर आप चाहते हैं कि जयपाल रिकॉर्डिंग स्टूडियो के ऑडियो और वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में घंटी के निशान को जरूर दबाएं। जिला बहराइच के हई हम बराती, अरे कैला बियाह कम करब दिन राती। हाँ, जिला बहराइच के हई हम बराती, कैला बियाह कम करब दिन राती। लड़ा के नजरिया लैला 2000, लड़ा के नजरिया लैला 2000, बाकी जी हमरा गरम बा। अरे ये सब क्या है? नन पारा रिसिया के लैकन में दम बा। अच्छा, अरे नन पारा रिसिया के लैकन में दम बा। अरे जिला बहराइच के हई हम बराती, हाँ कैला बियाह कम करब दिन राती। अरे जिला बहराइच के हई हम बराती, कैला बियाह कम करब दिन राती। लड़ा के नजरिया लैला 2000, लड़ा के नजरिया लैला 2000, बाकी हमरा गरम बा। अरे ये सब क्या है? नन पारा रिसिया के लैकन में दम बा, दम बा हो। अरे नन पारा रिसिया के लैकन में दम बा। मिक्स बाय जयपाल रिकॉर्डिंग स्टूडियो। गौवा में तोहरा के देखली है जब से, बस गइलू दिलवा में हमारा तू तब से। हाँ गौवा में तोहरा के देखली है जब से, बस गइलू दिलवा में हमारा तू तब से। गेहूं चावला फूल खूबा हमके मारलू, हाँ छत के ऊपर ते नैना लड़ावलू। अरे गेहूं चावला फूल खूबा हमके मारलू, छत के ऊपर ते नैना लड़ावलू। कई के इशारा मरलू छुहारा, कई के इशारा मरलू छुहारा, डीजे गवैलू में कम्बा। अरे ये सब क्या है? नन पारा रिसिया के लैकन में दम बा। अच्छा, अरे नन पारा रिसिया के लैकन में दम बा। मिक्स बाय जयपाल रिकॉर्डिंग स्टूडियो। हाँ जवा जवर से हम भइले बेगाना, तोहा के देखी भइले जयपाल दीवाना। अरे जवा जवर से हम भइले बेगाना, तोहा के देखी भइले जयपाल दीवाना। सभी कही के हमके आपन बनाला, हाँ कबो जो कैले नहीं हमरा से काला। अरे शादी कई के हमके आपन बनाला, कबो जे कैले नहीं हमरा से काला। दहिया के नरमी मिटा जाई गरमी, दहिया के नरमी मिटा जाई गरमी, हमरा के लागे शरम बा। अरे ये सब क्या है? नन पारा रिसिया के लैकन में दम बा। अच्छा, अरे नन पारा रिसिया के लैकन में दम बा। अरे जिला बहराइच के हई हम बराती, कैला बियाह कम करब दिन राती। लड़ा के नजरिया लैला 2000, लड़ा के नजरिया लैला 2000, बाकी जी हमरा गरम बा। अरे ये सब क्या है? नन पारा रिसिया के लैकन में दम बा, दम बा हो। अरे नन पारा रिसिया के लैकन में दम